टोर के तोर हाथ में धरा दूँ। महूँ तोर हाथ में धरा दूँ। ओ भगवान, ये कैसे औरत कैसे हे गा? ते मोला मारबे रे मंदोदरी। ए बाबा, ते मोला मारबे रे कारी नागिन, हैं? मेले तो मेरे मोर में ले, हैं? त अपन मुड़ी ल दबावत हे, उही ला गला पिरावत हे कि अपन गला ल दबा देती। नहीं, बोलत साले नहीं। मसक के का मन निपटाई देते। अब कोई भी मोला मंगलू अब्बड़ मया करथे, लेगियो मोला मलार में। का खुसुर फुसुर करत हस ओ, हाँ? तोला का करना हे वो? का तोला? ये कैसन टाइम लगा दे भैया? हाँ। अरे अभी तो सुते छस का गा? अरे सुते नहीं है भाई, अब का है ना, अंदर में लुंगी पहिनत रहे हूँ। अरे तेरे आके गोठ हाँ। ना गा। देख भाई, हाँ। ये लुंगी ला पहिनत रहे हूँ, अब जींस ला पहिर के थोड़ी खेती खार जाबो यार। तहूँ बने का थर गा। हाँ। तो केहे रे ना, हाँ, अरे हाँ। अब्बड़ पानी गिरे हे। हाँ। खेत ले पूरा पानी मन बोहावत हे। हाँ, हाँ। चल ना तो बांधी देथन ओला। बने कहत हस रे, है ना? ये दे तिहार बर आवत हे, दशहरा आवत हे, सब कोई मेला ठेला चल देबो, है ना? त काम ह उसने माढ़े रही, तेकर ले बढ़िया कहत हस भाई, ले चल, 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 ले चल, चल, ले चल, चल। चल। अच्छा रे दई, दिन रात यही बूता हे, काम काज करना, खाना बनाना, खा पी के सूत जाना। दिन भर घर में बैठे बैठे बोरिंग हो जाए। मंगलू कहूँ घुमाए नहीं लेवा, जब से बिहा के लाए तब से घरीच मा, कहूँ घुमाए ला भी नहीं ले जावे। ए दरी के दशहरा मेला आत हवय ना, मल्हार मेला कहियो ले जाए बर। देखथव कइसे नहीं ले जावय। मुँह ला फुलो के बैठव ना त खुद ले जाही। वैसे भी मोला मंगलू अब्बड़ मया करथे, लेगियो मोला मलार में। का खुसुर फुसुर करत हस ओ, हाँ? तोला का करना हे वो? का तोला का करना? वइसने गोठियाथे अइठ के। कतेक मार चटर चटर करत हव, कहाँ जाए के बात करत हस तैं ह? तोला का करना हे? हम तो मेला जाए के बात करत हवन। मेला जाबे तहाँ? पहिलीच के मैं सोचे आए हंव, जाने? मैं जाहूँ, तैं घर के काम बूता ला करबे। अच्छा, मैं करहूँ, तैं करबे, समझ गे? पहिली के सोचत हंव, मैं जाहूँ कहिके प्लान बनात हंव, भारी मैं जाहूँ कहत हे। मोर तो मंगलू ले जाही, मोर से प्यार करथे, वो मोला ले जाही। अच्छा, प्यार करथे, तेकर मतलब वो कहूँ भी लेके जाही तोला? हाँ, लेके जाही, तैं घर के देख रेख करबे, तैं घर के काम बूता ला नहीं, करबे। घर के बूता ल मैं करहूँ, तैं ह का चक्की पीसबे? मेला जाबे उहाँ? त नहीं, मैं करहूँ का? मैं ह जाहूँ मेला घूमे। नहीं, त तैं नहीं करबे त का तोर दूल्हा करही, हाँ? मार का कचर करत हे, घर में रहे ल छोड़ के होशियारी मारत कते। छोटे त छोटे जैसे रहे कर। हाँ, त महूँ ल कोई बड़े बड़े के शौक नहीं लगा, समझ गे? कैसे? तुम दोनों झन काय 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 करत हो एकदम से? 1 घंटा सुनत हो काय काय काय, घर के सबो काम हो गे। ए दे, मुंह चलावत हे। करत हँव। तैं का करत हस, ओकर में लड़त हस? कुछु नहीं करत हँव दीदी, बस देख ना जबान लड़ावत हे। भारी तुमन ला मेला घूमे जाना है, घर के कुछ काम बूता होय नहीं है, मेला घूमे जावा, अंदर काम करके आवा। हाँ दीदी। घूर घूर के मत देख, जाता हूँ। मेला घूमे जाते हो, अब वो ह तो हे नहीं, काम बर चले गे, बाहर म रहिथे। फूटे किस्मत हे मोर तो। आज उहू रहितिस त महूँ नहीं जाते, सब्बो एके सन परिवार। चल भैया, बने टाइम म खेत पहुँचेन गा। अभी हमन नहीं पहुँचे रहितेन, हाँ। त साले पूरा खेत के पानी ह भाग जे रहितिस। सही कहत हस भाई, हैं? मोर डौकी तो साले घर म दिन भर रहिथे, है ना? कुछु कहे के बात करे नहीं भाई, आड़ी काड़ी नहीं करे। अरे, महूँ तो ओकर देखे पूरा परेशान हवँ, कइसे करबे? ए दे, अभी अतकेच बर कहिते हूँ, ततकेच म फुस ले मुँह ल रिसा देतिस। जैसे तोर हाल, उसने मोरो हाल। अरे। ता भाई, कुछु कहीं कहि देथंव, त मइके जाहूँ कहिके फुस ले रिसा देथे भाई। अब कइसे करबो गा, समझे नहीं आवत हे। अरे देख ना गा, हाँ। आगू म फेर अभी नवा चोचला अवइया हे। का? अरे नहीं जानत गा, भुला गेच का? अभी दशहरा अवइया हे। अरे हाँ यार। ता दशहरा आवत हे, हाँ। ता नवरात्रि बर धन इहाँ जाबो, धन दशहरा के दिन इहाँ मड़ई म जाबो, धन मेला म जाबो। सबो झन के फिर चालू हो जाही गा। भई गे रे भई, जैसे तोरे, उसने मोरो च यार, कुछु कहीं कहि देबे, तहाँ फुस ले रिसा जाथे। अरे। हैं? अउ मइके जाहूँ, मइके जाहूँ कहिथे भाई। अब उनकर कामे का हे गा? अब साले ला काम बूता करे ल कहिबे, त धन माथा पिरावत हे, धन पेट पिरावत हे। उहिचे, उहिचे पूरा। त मैं ह कहिथंव गा, हाँ। माथा पिरावत हे कहिके त अपन मुड़ी ल दबावत हे, उही ला गला पिरावत हे कहिके अपन गला ल दबा देतिस। नहीं, बोलत साले सही हे। मसक के का मन निपटाई देते। अब कइसे करबे गा? बंधन ह बंधा गे सात जनम के, त निभाए त पड़ही भाई। अब बने काथस भैया। ले चल, चली भाई। ले चल। बहुत तकलीफ हे जिंदगी में। चल। मंटोरा, ए मंटोरा। ले भैया, मैं भीतरी को जात हूँ। ले भाई जा। ए मंटोरा, अरे पानी वानी लेके आ, खेत ले आ गे मैं। हाँ, लेके आ। हाँ। सुन ना जी। हाँ। दशहरा आने वाला है। हाँ, हाँ। एक आध ठे मोर बर लुगरा ले देना। तोला लुगरा के पड़े हे? एती मैं खेत ले कमा धमा के आत हँव, तेकर तोला चिंता नहीं हे, आय? खाए पिए ल पूछे हस मोला, हैं? ले ना, बाद में खा लेबे। जा त बाद में खा लेबे। मतलब तोर लुगरा जरूरी हे, है ना? हैं? तिहार बर आवत हे, खेत खार में मोर हाथ ल बटाते, तेन घर में घुसरे रहिथस दिन भर, हैं? सबके डौकी ह कइसे काम करथे गा? महूँ ह तो करथँव। डौका ह मरत त मरन दे, हैं? तोला मेरा छेड़ पड़े, जा नहीं लेके जाँव मैं, हट, घुच। रुक, तोर मजा ल मैं अभी बतात हूँ। कतका बेर आही ए चंदवा? अइसे एक दरी तो रुके नहीं खेत म एतका बेर ले, जइसे कि भात बासी मिलत हे सोन खजाना, तइसना रुके हे वा। अगोरत अगोरत तो दिन ह पहा गे, तइसे लगथे। भूरी, ए भूरी। हाँ, का होगे? ले जी, हाथ गोड़ पिरा गे, भारी भूख लगत जी। ले ना भात उत हेर। त खुद हेर के खा ले, तोर हाथ गोड़ तो हे। वाह, ये कइसे बात करत हस? बने बात करत हँव, कइसना बात करत हँव मैं ह? अरे ले ना जी, भारी भूख लगत हे, ले ना रे दादा, हेर दे ना। नहीं हेरँव दादा, जा हेर के खा ले तैं ह। अबे फिर का होगे? ए साले मोर समझ आ गे। अभीचे भैया से गोठियात रहेंव ना, उहीच बात उठ गे रे दादा। इंकर मेला मड़ई वाला चोचला फिर चालू होइच गे। कइसे जी? ले ना, हेर दे ना। तो कहि देंव ना जी, हेर के खा ले त खा ले, नहीं दँव मैं ह, नहीं जानस का? तोला बताए ल पड़ही कि अलग से? अरे त का होगे तेला बताबे। कुछु नहीं होय हे। अउ ऊपर चिल्लात। अरे बता दे ना भगवान का होगे हे। कुछु नहीं होय हे भगवान, कहि देंव ना मैं ह। अउ चिल्लाबे त अउ चिल्लाथे रे दादा। अब ले ना बता ना जी का होगे हे। ले ना बता ना। कुछु जानत हस कि नहीं? काला? हाँ? मइके ले लाए हँव, एदे इही साड़ी ला पहिनत हँव। ससुराल के ले हँव, तेन उही साड़ी ला पहिनत हँव। एक आध ठे ले हस। रात मोर डौकी बर ले देथँव रे, चार पाँच ठे साड़ी कहिके सोचथस। अरे ले ना रे दादा, अब तैं उही गुस्सा गुस्सा बइठे रहिबे जी, इही बात मा। गुस्सा गुस्सा बइठे रहिबे। एक आध दिन लेग जाथँव घुमाए, त मोर बने बने रांध रांध के दिही गरम गरम भात सा, त खाहाँ, सोचथस कोनो दिन? तहूँ तो अतको नहीं सोचत हस। या मैं खेत गे रहेंव, ओती बर थके बीते हँव, मोरो हाथ गोड़ पिरावत हे, महूँ ला भूख लगत। तैं सोचथस ना, त महूँ सोचथँव, समझ गे? अब मैं कतेक ला बताओं तोला? कतेक ला बताओं, बढ़िया सुघर सुघर चूड़ी लान देते, सोन उन के माला ले देते। ले ना माता, अब ए दे बने धान पान ला बो डरे हन, 2 महीना बस बचे हे। ओ दे बने लुआ मिसा जही, ओकर बाद तहाँ तोर बर ले दहाँ, जेन भी लेना तेन। नहीं, सब तिहार नहाक जही त लेबे, त काला दिखाहाँ? अरे, अरे त तिहारेच भस म का बात बानी हे, बाद म लेबे त नहीं बने। तिहारेच भस म बात बानी हे, तभे तोला बोलत हँव, नहीं तो नहीं बोलतेंव, समझ गे? अरे त तैं काला देखाबे अतका पहिर ओढ़ के, घरे म मत रहना हे का? चार झन पड़ोसी मन देखही त नहीं कही? वाह, उमन ला का लेना देना हे? कोन से मार उही मन कमा खवावत हे? लेना देना हे, तभे तो जलवाहाँ उमन ला। तहूँ ह जी छोटे छोटे बात में छोटे छोटे बात मा मत कही। नहीं दँव, जा भात हेर के खुद खा ले, तोर हाथ गोड़ हे। ले ना, ए दरी तैं गोड़ ला दबाए बर कहिबे ना, तब बताहूँ तोला। देखबे ना, दबाबे नहीं करँव अब। काय बतावँव यार, ये डौकी के चक्कर में साले दिन भर कटर कटर, हैं, तो मेला ठेला आवत तेमा साले अलग परेशान, काम धाम नहीं करत तेमा अलग परेशान, हैं, काइच कर लिही का आदमी का अकेला, हैं, डौकी लेके आए हन घर में, काम बूता करही के। कैसे भैया? हाँ भाई। तैं का सोचत हस, कैसे परेशान दिखत हस? अरे का सोचहाँ यार, वही हर हर कट कट घर में आबे तहाँ। देख, मैं वो दिन तोला बता रहेंव ना, हाँ। वही चोचला आखिर चालू होइच गे। वही भाई। अरे अब कैसे कर डरबे, समझ ही नहीं आवत हे। हाँ, काज करबे गा, हैं? मोर बाई ह, हाँ, नवा साड़ी ले देके मोर दिमाग ला खा दिस। अरे मोरो तो उही हाल हवय गा, अब कैसे करन समझ ही नहीं आवत हे। उही चले भाई, सब काज करबे। कैसे छोटे, तोर भैया आत हवय कि नहीं दशहरा वशहरा बनाए बर? अरे ओला थोड़ा लेट लगही भौजी। कैसे? अरे वो फोन लगाए रहिसे, अभी ओकर ठेकेदार अभी पेमेंट नहीं करे कि काथे। तो वो सीधा दिवाली मान के यहाँ कहाँ थे? अब जानत तो हच, 12 महीना के गे हे, आ जतिस त मोला घुमातिस उमातिस नहीं एती एती, महूँ अपन मइके नहीं चले जातेंव। ले ना, ठीक हे ना भौजी। मइके नहीं गए हमन। आहिस तो नवरात्रि नहीं तो का होगे, कम से कम भैया दिवाली में तो आवत हे, पउर साल तो दिवाली में तक नहीं आइस, नहीं गा? ले चलो ठीक हे, मैं जाऊँ। ले ठीक। ले भाई, तहूँ निकल, है ना? हाँ। जा बहू, तहूँ। अरे देख ना गा भौजी ला, हाँ। कहूँ एकरे असन हमरो कहूँ दूनों झन के पाए रहितिस, त साले सिर दर्द ह एक ठा कम हो जा रहितिस। बात तो सही हे भाई, हाँ। लेकिन का करबे? अब भौजी देख, उसने भरनी ताय उसने चे गा, भौजी देख ना, भैया ला ना कुछ कहाय ना कुछ करय, भैया वो एकदम मस्त रहिथे। कहूँ एकरे जैसे हमू मन ह रहितेन एकदम शांत, त का होतिस? वही भैया हे ठीक हे गा, हर हर कट ले, कट ले बाहिर ले भाई, चल, जा, ले चल। त निकल, मैं जा। जनम के मोर डउका ह चित्तहा हे तइसे लगथे। मइके के बस साड़ी बस ला जान, उहीच बस ला पहिन के दिन रात गुजारहां, गुजारहां। मोर डउका ल देखबे त बस ओती ओती सुतवाना, बिलई मुँह कस। अउ काय आथे ओला? हमर तो मंगलू हमला घुमाए ले जाबो काहत रहिसे, मस्त मेला घुमाबो काहत रहिस हवय। हम तो ये ले आबो, वो ले आबो, हम तो मेला जाबो त हार ला लेवाबो, गुपचुप खाबो, मस्त फूल घूमबो, झूला झूलबो, अउ तो हमन आबो त अपन मइके घूमत आबो। कइसे हो? त सुनात काला हस ओ, हाँ? मैं तोला सुनात हंव। तोला सुनात हंव ओ? सुनात हस ना त अपन कुरिया म सुनाए कर, अपन आप ला, अपन डउका ला, समझ गे? हम तो घूमे जाबो तेखर बात करत हन, हम तोला सुनात हन? नहीं वो, तोला का मिर्ची लगत हवय, तोर डउका नहीं ले जात, हमर डउका तो ले जात हवय। अच्छा, तोर डउका ले जावत हे, मोरो डउका लेगही, समझ गे, सेखी मत मार। सहर ले आए हे त उठानी मारत हस, हाँ? चुंदी मुड़ी ल देख तो मार झितरी मितरी कस खड़े रहिथस, जेती देख तेती घूमत रहिथस, ओसने कभू तो कोरा गथा ले कर। त तोला काय हो, तोला का बुरा लगत हवय, तहूँ खोल के घूम ना। मोर घूमना रहितिस ना, कब ले घूमत रहितेंव, समझ गे, अइसने चोटी बांध के नहीं घूमतेंव। हाँ, त मोला मत कह, ठीक हे, मैं अइसनेच रहिथंव। अइसनेच रहिथंव, त नहीं, मोला का सुनात रहिस ले तो बता, उतना टाइम ले। तोला सुनात रहे हंव, जरूर सुनाई देत हवय, मैं अपन बात करत रहे हंव। अपन बात नहीं करत हस, समझ गे, अउ जब बाहर में काबर सुनात हस ले तो बता। तोर गलती, तैं सुनत हवस त ठीक हे, मैं अपन बात करत रहे हंव। नहीं त चिल्ला चिल्ला के सुनाबे। मोर घर वाला लेगे जाथे, धुन दुहा लेगथे, धुन दुहा लेगथे कहिके, हाँ? हाँ, त ले जाथे त कहत हंव, मोर मन म कइसनो भी बात कर। त अपन बात ल कुरिया म रख, अपन घर वाला बता, समझ गे, मोला मत बता। लोखन के घुमाए लेगथे, तइसने उठानी मारत हे। सुन त ज्यादा बात मत करना, छोटे त छोटे जइसे रहे। ए, उंगली मत दिखा, समझ गे, हाथ वाथ ल तोड़ के तोर हाथ म धरा दूं। महूं तोर हाथ धरा दूं। हे भगवान, ये कइसे औरत कइसे हे गा? त मोला मारबे रे मंदोदरी। ए बाबा, त मोला मारबे रे कारी नांगिन, हैं? पहले तो मेरे मोर में ले, हैं? मार मत, तैं झगड़ा लागुल चालू करेस ना, बतात हंव। अच्छा, मैं करे हों, देख बेले कोन तासा दे दिस मोल धीन भर ले तो बता। अरे, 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 ये का होथे? अरे, तुमन कइसे करथव? ये का चलत हे, गाँव का चल? नहीं, कुछ काम बुता ल करे कहिबे ना, त इखर जांगर ह नहीं चले। अरे, उही बात हे का? हैं? अउ लड़े बर कहि दे, अव्वल नंबर में हे। कइसे लड़त रहिथे? लड़त नहीं हो, आगू चालू करिस झगड़ा मोर में। हाँ। तैं आगू चालू करेस, ठीक हे। काबर मारे होबे ओला? नहीं मारे हों जी। झूठ बोला जी। स्टार्ट करिस आगे से। मैं बहारत हंव त मोर टासा देथे, मोर घर वाला ए ले हे, मोर घर वाला ओ ले हे, मैं उहाँ जाहूँ, मैं बता, लहा बोले हस ना जी, तिही ला मैं बोलत रहे हंव, अपन से बात करत रहे, तेल मोर सुनात हे, बाकी लड़त बोले हो, साले मैं कब बोल दे लहा ठीक हे। अरे अभी कुछ डिसाइड होइच नहीं हे, एती खेत के काम होय नहीं हे, निंदाही कोड़ाही आय, बेच भांज के तो बोले हाँ गो लुगरा, ओही बात ल धरे बइठे हे। अरे मोरो तो उही, तुमन उही गुस्सा निकालत हव, तइसे लगत मोला तो। उही गुस्सा नहीं निकालत हंव जी, ए हा घुल मोला हे करत हे ले तो। सुन ना, भौजी बात ला मत कही, तहूँ कोनो कम नहीं हे, जान रे। मोला मत कहे का। सुन ना भैया, हाँ। ताली हे ना, एक हाथ नहीं बजे। अरे उही गलती दुनों पे कहेगा। अरे दुनों झन गलती। का हो गे? इतना काम का करत हे सबे झन हा? अरे देख ना भौजी, इमन दुनों झन का का बात ला लेके अपन झगड़ा होए बूता करत हे। धन एक झन कहाथे धन लुगरा ले, धन साड़ी ले। अरे दादा समझावत तो हन, धान पान ला मिसान दा ओकर बाद। नहीं छोटी, अइसने करहू तुमन हा, लड़ाई झगड़ा घर परिवार अच्छे से रही बतावा। दुए दिन में बंटवारा हो जाई, अलग अलग हो जाओ सब झन। शांति बरोबर तुमन ला रहत नहीं बने बतावा, सबो के सबो ला। नहीं दीदी, त ठीक कहत हस, एक तही परिवार ह चलथे। अरे हम ह समझ गे नहीं भाई, हैं? इहीच मन नहीं समझेगा, हैं? अही मन घर के लक्ष्मी आय, हैं? अही मन डायन कस कही कइसे बनही ले बताओ। वही बात हे भैया, अब इही मन सीधा सीधा रही तभे त हमू मन सीधा रहिबो गा। अब हो गे सब झन, अब सब लोग सारो झन ले समझात हंव, आराम से रहो, लड़ाई झगड़ा मत करो, बता। बोला नहीं दीदी, एला समझा। ओ ये तब फिर लड़ाई झगड़ा करत हस। ले हाँ दीदी, मोला ले, ठीक हे दीदी, आज के बाद नहीं करन, अच्छे से रहिबो सब। अब चलो घर अंदर। चल, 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 चल कुरिया चल। ले चल।